संगवारी हो, अभी शाम के 6 बजने वाला हवय, 20 मिनट अउ बाकी हे। तो अम्मा एती बर भोजली बोए के तैयारी करत हे। एके ठन में बोवत हे, काबर के घर मन पूरा टूट टूट गे हे, चुहा तुहत हे ना, त जगह नहीं हे रखे के। तो एके ठन में बस ओही बस में बोही। अउ एती एदे गेहूं ल भिंगाए रिहिस हवय, एमा आगे हे जरई, एदे जड़ी निकल निकल गे हे मस्त। तो अभी एदे बोही, अउ ओती बर अउ राख लाए गे हवय। बैठे के व्यवस्था। मुसवा कोरे रथे तेन मुस्किरा राखे राख म बोवत हन। अउ देखत हो हमर झुग्गी झोपड़ी मन ला सब चारों मुड़ा के टूट फूट गे हे बेटी बेटा हो। त हर साल के बोथव भोजली, त इही साल काबर चुकव कहिके दे एके ठन म दे बोए ला कहिस हे तुहर नाना ह, त एके ठन म बोवत हव, काबर के रखेव के जगह नइ हे। एला एक ठन म बोहूँ ना, त टीपा खोली म बाजवट के तरी म कर दूहूँ, त एक ठन ह बन जाही। त सब तिहार हे अब, जेन ह बेटी बहिनी मन के इंतजार हे। कुछ दिन में खतम हो जाही। हाँ, अब ये सब तिहार हो गे, छत्तीसगढ़ के हमर माई तिहार हरेली हो गे, हैं, नांग पंचमी हो गे, त अपन अपन स्तर म नांग पंचमी घला ल बढ़िया मनाथे, मेला भर आए रथे, नंगमत होथे। दूध लाई मढ़ाथे खेत म, बारी कोला म, मंदिर म। त हमरो घर गे रिहिन हे खेत म दूध मढ़ाए बर, नरियर फोरे हे, बारियो म मढ़ाए हे, मंदिरो म मढ़ाए हे दूध। अपन अपन जगह के नियम धियम ल अपन अपन करथे। त सियान मन कथे नहीं बेटी बेटा हो, आए नांग ल पूजे नहीं, भिंभोरा पूजे ल जाए। त कतको आदमी मन भिंभोरा मेर घला जा रथे मढ़ाए बर। अब आजकल तो घरो घर आवत हे, सपेरा धरे धरे, तेन ल नइ पियावय। भिंभोरा ल निकल के पीथे कहिके मढ़ा के आ रथे। गीत गाहा सेवा करिहाय, मैं भोजली बोवत हंव। अब तो मोबाइल के जमाना आ गे हे बेटी बेटा हो, जिहाँ जाहा तिहाँ वो का कथे तेन म खोल के देख लेथा, देश परदेश के रस्ता ल जान डरथा। पहिली समय म उसना नइ रहय, त एक आदमी ल जाना रहय परदेश, त वो बेचारा पहिली वो रेंगत रेंगत बहुत दूर ले, पहिली के सियान मन बतावय कि पैदल आना जाना करन कहे, पहिली जादा मोटर गाड़ी भी नइ रिहिस हे अउ जादा पैसा भी नइ रिहिस हे, बहुत दूर ले रेंगत चल रहे। त कभू नइ देखे रहे वो गाँव ला, बाकी ओला जाए बर पड़ गे उहाँ। त पूछत पूछत चल दूहूँ कहिके रुक रुक के पूछय, त टेढ़ा मेढ़ा रास्ता, चौक चौराहा म जाए चौगड्डा म, त फेर रुक के पूछय, "भैया, फलाने गाँव के रास्ता कोन हरे?" अइसे कहिके। त वो बतावत, "हाँ, वो डेरी हाथ डहर झन मुड़बे, माई हाथ डहर मुड़बे," अइसे कहे। त ओ माई हाथ डहर मुड़े, थोकन दुरिहा म जाए, त फेर कई ठन रस्ता देखय बिचारा ह, फेर अकबका जाए, फेर ओमेर जाके पूछय, "भैया, फलाना गाँव जाए के रस्ता कोन हरे?" "हाँ, त ए रस्ता ल छोड़, अउ डेरी हाथ डहर जा," अइसे कहे। त अजनबी आदमी ल ना चहकावय ओला, रस्ता ल ओला ठीक से नइ बतावय। त पहिली के सियान मन कहय कि बेटी बेटा हो, 6 महीना के रस्ता म झन जाहा, साल भर के म जाहा। त हमला मुंगेली अउ बिलासपुर आना जाना हे, त अपन राजमार्ग ल छोड़ के हमन ह काबर पैडगरी रस्ता म जाबो, कांटा गड़े बर, है ना भाई? त वो बिचारा ह वो रस्ता छोड़ के जल्दी पहुँच जाहूँ कहिके ओती जाए, ओती ल छोड़ के ओती जाए। त भटके हुए आदमी ल अउ नहीं भटकाना चाहिए, ओला सही रास्ता दिखाना चाहिए। त ओला नदिया पार करना रहे, अब पुल डहर के रस्ता ल नहीं बतावे, ओला मोतिमपुर जाना रहे, त दिही म ले जा कहे। त एती बर तो पूरा आ रथे, जानथा ना, तीजा पोरा बर छेका रथे बहू बेटी मन तेला। त वो बिचारा ह, ओकर जाए के शौक ह शौके रहि गे, वो रस्ता ल पाबे नहीं करे। अउ अब वइसना नहीं हे, जेन नहीं पढ़े तेनो ह बड़े मोबाइल के द्वारा पढ़े लिखे कस अपन चल देवत हे, खोल के देखा। अउ पढ़े लिखे हे तेनो मन देश परदेश ले आ जात हे, चल देवत हे, रस्ता पूछे के कोई जरूरत ही नहीं हे। तुमन कइसना कइसना बोथव भोजली, तेला बताहा आय। मैं अइसने लइका खेलवारी अलवा जलवा अइसने बोथंव दे। देखा। तो तुहरो मन मेरा कोनो रस्ता पूछही बेटी बेटा हो। वही मन गाही मोर नतिन बेटी बहू मन, मोला नइ आवय। तो कोनो हो तुहर मन मेरा रास्ता पूछथे ना, तो सही रास्ता ला बताए करा, गलत सलत रास्ता ला झन बताहा। तो एक झन मोर नतनीन ह, या बहू ए के बेटी ए के दीदी बहिनी हे, अब जानत नइ हँव अभी मैं ह, सुने हँव अइसने गोठियात रहिसे त कि तुहर तो खेती बाड़ी हे, कइसे खरीद के चावल खाता कहिके। त समय म खेतों के धान चावल ल कुटवा के खाथन बेटी बेटा हो, समय म मोटा खाथन, समय म पतला खाथन। त थोकन बीच म तबियत ह खराब हो गे रहिस हे, त मोटा चावल ह नइ सूट करत रहिस हे। सब दिन के खात रहे हन, अइसे बात नइ हे, थोकन बीपी शुगर बढ़ गे रहिस हे। त 3-4 साल के पुराना ल खावा, अइसे कहे, त 3-4 साल के पुराना कहाँ पातेन, खेत हे तभो ले। त ओकर सेती हमन ह कनकी ल बिसा के खाथन बेटी बेटा हो, अइसे कोई बात नइ हे। तुहर घर आबो ना, त मोटा चावल बना के देहा, तभो खाबो। अउ हमन ह बने दिन होगे कनकी खरीद के खाथन। अब एक झन बर अतका बड़ डेचकी म फेर कहाँ बनाही, फेर रोटी बनाही, फेर बड़े डेचकी म बनाही, ओकर ले ना सबे झन कनकी के भात खाथन हमन। एक झन मोर नतनीन ह अउ कहे रहिस हे, जेकर माँ बाप हे, ओकर छत्र छाया म हे, वो बहुत खुश हे। अब मोर दुनों नइ हे कहिके, तो हम झन हदरे करा बेटी बेटा हो, हमरो नइ हे दाई ददा, न मोर नइ हे, न तुहर नाना घला के नइ हे। तो बेटी बेटा हे ना, वही मन दाई ददा हे। मन ला उसना उदास मत करे करा। ककरो दाई ददा ह उमर भर नइ पुराय, सब ला एक दिन आघू आघू पाछू पाछू जाना रथे। आए हन धरती म, त एक दिन तो जाए के लागहीच हे, ओह तो सत्य घटना हे भाई। अब आज एते कन किस्सा कहानी सुनाहूँ तुमला बेटी बेटा हो, जादा कन आज किस्सा कहानी नइ हे, सुरता नइ आवत हे। थोर थोर पानी दे देथन, हल्का हल्का फिलो देथन एला, त जामही सुघर। चिंटू, चिंटू, चिंटू। जल्दी आ, जल्दी आ, बुला रहे गणेश और मंगलू। उन लोग बोल रहे हैं, सुन पहले। क्या नहीं? अब ए साल के भोजली हे, अब हाँसी हँसवाही के काय, तेला मैं नइ जानव बेटी बेटा हो। पहिली तो बोआ त चुरकी म बोआ के कुछु म बोआ त ओ चुरकी ले अउ अतेक अतेक ऊँच ऊँच हो जाए, एक हाथ एक बित्ता के धागा म बांधे भी ल पड़ जाए। अब एकर पाँव परंव भोजली दाई के, अब ए हाँसी हँसवाही के उसने अच्छा बाढ़ही, तेला अब देखावत जाहूँ तुमन ला। कतका पान मस्त होही तेला। पीला पीला होथे वो। अब तोप दे रहिबे त पीला पीला रथे, अउ हवा पाथे त हरियर हो जाथे। त देखिहा, देखावत जाहूँ तुमन ला। जब स्नान खोर के पानी कानी डालहूँ, चढ़ाहूँ ना, त देखाहूँ तुमन ला।